शिव महासागर में सभी श्रोतावां ने राम राम, जय माता री, निवण पर। अब आपने अरज करां, अमल रे महीने रंग लागे के भाई दारू पियो तो बाग कोटड़िए पिए ज्यूं पीजो। घराधणी हूँ रियाणा करो, उमादे भटियाणी करिया ज्यूं करजो। घोड़ा दौड़ाणो, बगड़ो दौड़ाणिया ज्यूं दौड़ाणजो। आपरे पारख रो बींद परणीजो, दिल्ली री शहजादी पनीजी ज्यूं पनीजो। पनीजणा हूँ मन फाटगो हुए तो बिरमदे सोनिंगरे ना कियो ज्यूं कह देजो। तो कहनी नावां नावां हाथ रो, गावां गावां फेर। एक गांव कोलिया डूंगरी ने एक बसे अजमेर। आ कोटड़ा बाग जी कोटड़िया मानीज्योड़ा। और राव जी है जिको बाग जी ने जांचने वास्ते जावे। आगे राव जी गया है तो वा सभा है जकी सुहावणी है जिको लागे कोनी। बाग जी है जिका दीस्या नी सभा रे महीने, तो आपने अरज करां, देख विचार कर, कियो भाई बाग जी है जिको दीस्या नी, बात कांई हुई। हमें बाग जी दीख्या नी, सभा हुनी, राव जी बैठा, अड़ने सिरदार लोग विराजमान व्योड़ा बैठा। देखन बोलिया, कियो भाई राव जी, थे तो घणे आया हो। एन बावजी आपरो तो 3-4 सालों आवणो हुई है, पण आपरे जिका प्रेमी हा, दानी हा, आपरे माथे जीव देवण आळा जजमान हा, आपरे माने तण बाग जी है जिको देवलोक हेगा, बाग जी रिया नी। आ बात बाग जी री राव जी रे काना रे माई पड़ी न राव जी रा अमल नशा पता आगला ही उड़ उतरिया न कियो रे एड़ो दानी न मारे बाग धणी है जिको देवलोक हेगा, काल करगा। कियो हाँ। एन हमें भाई राव जी लारे रेवे जिके बडेरा हुए। एन मैं हाँ लारे घणे बैठा, एन आपरी खूब सेवा भाव करां। आपरे कोई चीज री है जिको कमी नी आवण दां। हाथे राव जी रे है जिको पोतो, तो पोतो देखन विचार करियो, कियो भाई जी, दादा, आज तो हमें हुगन है जिको आपणा खराब हुया है। दानी जजमान हा बाग जी बे रिया नी, एन हुगन है जिको खराब हुगा। सिरदार लोग देखन बैठा विचार करियो, कियो इतो होच मत करो। गया तो एक बाग जी गया है और लारे मां एक रात थे राव जी बाग जी रो नाम नी लेवो तो थाने जिको पांच सोना री मोहर सुबह दिन उगी, दिन उगता ही सीख बिदागरी रे मई मिल जाई। पोतो देखन बोलियो, कियो दादा, एक रात रो काम है, एन एक रात है बाग जी रो नाम नी लेवो तो थाने की फर्क पड़े कोनी। आज एक रात काट देजो और बाग जी ने जिको याद करजो मती। कियो वाह बेटा, तू केवे तो बाग जी रो आज नाम नी लां। पण बाग जी रे न राव जी रे प्रेम, माया रो लोभ नी, अंतर आत्मा है जिको जागृत हुयोड़ी। रे रे न बागजी दिखे, निजरां रे आगे बागजी आवे। कई बरसां हूं रावजी आवता तो वे बागजी री वार्ता बाणे मन में याद आवे। एन रे रे न हिलोळ है जिको उठे। अठीनू खाणा री भोजन री टेम हुई। कायदार पहली हथायां करी, बातां चीतां करी। एन बागजी रे बारा रे मांई बातां बूझी। अब भोजन री टेम हुई न सिरदार लोग कियो, भाई रावजी, भाणो भोजन तैयार है, आओ भोजन जीम लो। अब बागजी रे इतो प्रेम, आपरे हाथूं चरू ला, रावजी रा हाथ धुपा, आपरे हाथे हाथे रावजी रे महल रे मांई चढ़ता, रावजी रे खने आपरो बाजोट लगा, आसण लगा, जोड़े भोजन करता, एन कोई चीज री कमी राखता नी। एन आपरे हाथों है जिको रावजी रे पुरसगारी करता। एन कहता रावजी हलवो लेवो, कहता रावजी लापसी लेवो, कहता रावजी मारवाड़ रो खीच प्रसिद्ध है जीमो, चरी हूं घी कूड़ता। ए 32 भोजन 33 सारणा, तरे तरे रा मेवा मिष्ठान और कणई कणई पक्की गोटा रावजी ने है जिको बागजी देता। तो हमें बागजी री बा रावजी है जिको भोजन करने वास्ते चढ़े महल, महल रे मांयने पेड़ी पेड़ी बागजी याद आयगा। बागजी रावजी ने आपरे हाथे ले जावता, एन हथाई कर हाथ अपड़ पेड़ी पेड़ी हाथे बेता। तो अब बा रीति आई नी, जणा रावजी ने जिको थोड़ो मन रे मांई अणेसो आयगो। अणेसो आयो न के रावजी है जिको कियो, हाल हिया मेला चढ़ां न पग दे पावड़ियां। बागा धणी हूं बातां करां, पछे गळे घाल बावड़ियां। पण हाल हिया मेला चढ़ां न पग दे पावड़ियां। बागा धणी हूं बातां करां, पछे गळे घाल बावड़ियां। पण आज हमें बातां किणूं करां, वो दातार दानी एन गुणवान, कवियां रो मान सम्मान करण आळा, आदर करण आळा, जाचकां ने दान देवण आळा, सोनो देवण आळा, इंद्रूप ऊंट देवण आळा, ए तेलिया रंग रा पिथळिया पिलाण, सजाई समेत दान देवण आळा बे दानी रिया नी। सिरदार देखन बोलिया, कियो रावजी, एक सोना री मोहर है जिको गीप री, पोतो हाथे हो 10-12 साल रो। कियो भाईसा, बेटी रा बापा यूं कांई करो हो? नीठ तो 4 महीना हुगन हुया, एन हुगन लेन बागजी रे उठे आया, तो बागजी है जिको देवलोक हैगा। हमें सिरदार भेळा होयोड़ा पांच सोना री मोहरां रो कियो दान देवणो सुबे। एन बात ई के एक रात बागजी रो नांव मती लेजो। तो भाईसा, एक रात दादोसा थाणू धके कोनी। एड़ो बागजी थाने कांई दियो है? जे एक रात थे बागजी रो नांव नी लेवो तो थाने कांई फर्क पड़े? हमें मुंडो भींच, माथे गूदड़ो ओढ़ रजई, भोजन करां जणा बी टेम हाल हुजाजो, घणी हथाई बातां मत करजो। जे घणी बातां करी, हथायां करी, तो थाने बागजी धणी है जिको याद आवेला। अबे थाळ पुरसिया तो भाई बागजी आळी बे गोठां पखी दियोड़ी पाने पाने। हमें बी दिन बा गोठ आळी रीति, रजवाड़ रीति आई नी। एन रावजी थाळ रे मांई भोजन लाया न के बागजी याद आया, अणेसो आयो। तरवर तजे नी मोरिया न सरवर तजे नी हंस। बागो तजे नी भारमल, ज्यूं दारू तजे नी मंस। पण तरवर तजे नी मोरिया न सरवर तजे नी हंस। बागो तजे नी भारमल, ज्यूं दारू तजे नी मंस। आज भाई बागजी धणी नी है, जणा आपणी इती सेवा कुण करे? हमें घणाई है, पण बागजी आळी रीति आई नी आणो। एन बडेरां आळी चाल है जिको है हालिया नी। सिरदार बैठा कियो, रावजी, दो मोरां गी परी। पोतो कियो, रे दादा, बेटी रा बापां, थोड़ा तो छाना माना बैठा रो। एक रात रो काम है, थे होना री मोरां गमावण माथे तुलिया हो। दो तो गमाई दी, तीन तो रेवण दो। एन हमें बागजी रो नांव लेजो मती, घणी हथाई बातां करजो मती। अठूं जावतां ही है जिको आपाणे सुजाजो। माथे डपट गूदड़ो ओढ़ न बोलजो ही मती। अब घड़ी अधघड़ी बातां कर अगला ही सिरदार हुईगा, रावजी ओढ़ न हुईगा। अब रावजी ने लायां ने नींद क्यों आवे? कई बरसां रो प्रेम, चोखी चोखी हीखां बागजी रे हाथूं दियोड़ी रावजी रे। ए होना रा कड़ा, होना री कंठियां, ए होना री मुरकियां, ए गोखरू, ए दूने वास्ते रावजी रे चोखी दूध देवण आळी गायां, चोखी भैंसियां, ए जाखोड़ा तेलिया रंग रा पिथलिया पिलाण रा ऊंट, गलजोड़ सुधा, ए रावजी रे भारी भारी हीखां बागजी रे हाथूं दियोड़ी। जणा बो दानी जावे, जणा आत्मा रे मांई दुख तो हुवे। अब लाई पोतो 10-12 साल रो, बिने कांई ठा के रावजी रे न बागजी रे कितो प्रेम। अड़ने सिरदार यूं परीक्षा करता के भाई बागजी रावजी ने हीखां घणी दी, तो आपां देखां के भाई हीख रे लोभ हूं रावजी बागजी रो नाम लेवे नी लेवे, एन बागजी ने भूले नी भूले। अड़ने अगला ही हुता, खने खने माचा ढळियोड़ा, खने पोतो हुतो। आधीक रात हुई न के रात रा थोड़ो कूकड़ो बोलियो। जळती मांझल रात कूकड़ो बोलियो, कुल्लायो, रावजी जागता, रावजी ने आईगो अणेसो के थू क्यों बोलियो कूकड़ा न धरती मांझल रात, कांई थने बिल्ली बाज सतावियो न कांई उठगो बाघ तणो बैराग। अरे तू क्यों बोलियो कुखड़ा न धरती मांझल रात। कांई थने बिल्ली बाज सतावियो न कांई उठगो बाघ तणो बैराग। कियो रे बेटी रा बाप, मैं तो जागतो हूँ तो म्हारे दानी, गुणी, दातार, किरतार, भगवान रे बराबर जजमान बाघ जी देवलोक हैगा। जणा मने अणेसो आवे, ए नींद है जिको आवे नी, ओ दुख हुयोड़ो। पण थने रात री 12 बजिया आधी रात रा थू क्यों बोलियो? थने कोई मिनी अपड़ियो है के कोई बाज है जिको उड़तो पक्षी छेड़ियो है? थारे आधी रात रा कांई दुख हुयो? म्हारे तो दातार किरतार जजमान बाघ जी ग्या परा। जणा मैं जिको जागतो हूँ, पण थू कीकर है? सिरदार लोग बैठा खने कियो, रावजी, रावजी, बेटी रा बापां, तीन मोहरां गमाई दी। पोतो देखन बोलियो, कियो रे दादा, बेटी रा बाप, यूं कांई करो हो? दो मोहरां तो घरे लेजो। काग उड़ावे कामणी न बोरा जोवे बाट। एन बैठो रेवणो आगे थाने ध्यान ही है। 6 महीना हुगन हुया, दो मोहरां तो घरे लेवां ज्यूं, तीन बेटी रा बापां थे बाघ जी, बाघ जी, बाघ जी, गागान, गागान, तीन तो गमाई दी। हमें दो तो राखजो। कियो बेटा, थू घणो ही केवे, पण बी दानी रो नाम लिया बिना रहीजे नी। एन वो दानी है जिको दातार है, पग पग रे माथे है जिको याद आवे, पग पग माथे याद आवे, दातार किरतार रो नाम भूलीजे नी। पोतो रिया बळतो एक गुदड़ी और ओढ़ी। कियो रे दादा, हमें डपटन हुई जावो, 2-4 घड़ी रो काम है। सुबह 5 बजिया घट्टी है जिको लिछमियां फेरण लागी, ए हरजस गावण लागी। घर घर घट्टी री आवाज रावजी रे कानां रे मांई पड़ी। एन हिलोळ उठियो न बाघ धणी याद आईगो। रावजी देखन बोलिया के घर घर घट्टी फिरे न माटी मथे कुम्हार। उण बेळा रा बाघजी आपां घूमता कलाळी रे बार। पण घर घर घट्टी फिरे न माटी मथे कुम्हार। उण बेळा रा बाघजी आपां घूमता कलाळी रे बार। पण आज दातार जजमान नी है, जणा कुण आवे भाई, कुण जगावे, कुण केवे? सिरदार बैठा कियो, रावजी, रावजी, चार मोहरां गी परी। पोतो कियो रे दादा, हमें दिन उगण आळो हीज है, क्यों गमावणा माथे धन तुलिया हो? एक मोहर तो बेटी रा बापां घरे लेवो। सुबह ब्रह्म मुहूर्त में हिनाण करियो, तो हिनाण करियो जणा 7, 8, 10 सिरदार लोग हाथे। बुला रे मांई दे दा में रावजी रा नशा पता उतरियोड़ा। आप आळो धोतियो भूलगा, कोई सिरदारां आळो हाथ लगाई दी। अरे रावजी, ओ धोतियो म्हारो है, थाणा आळो और साइड रे मांई। इतो कियो अन रावजी ने बळे बाघजी याद आया। कीकर कीकर मैं करूं न कीकर करूं उण धणी रा बखाण। थारी म्हारी नी करी न बाघ तणा ऐलाण। पण कीकर कीकर मैं करूं न कीकर करूं उण धणी रा बखाण। थारी म्हारी नी करी न ए हा बाघ तणा ऐलाण। सिरदार देखन बोलिया, कियो रावजी, थे तो पांचू ही मोरां गमाई दी। पोतो कियो, दादा, हमें तो कीं रियो ही कोनी। हूसी न भाई छड़ा न मटकी न कोई घड़ा। गाय न कोई गोगी, नींद आई चोखी। पेमो पूछे परमळा ने, होळा किता करां, के हगळो ही हरळ गाई दो, घड़ी घड़ी कांई करां। थे तो प्लेटफार्म पूरो दादा साफ कर दियो। पांचू री पांचू मोरां है जिको गमाई दी, हमें घरे लेवां कांई? देखन बोलियो, कियो भाई रावजी, हमें थां पांचू मोरां तो गी परी। बागजी धणी गया परा न लारे थे मोरां ही गमाई दी। रावजी कियो भाई किती मोरां केवो थे, पण बी दानी दातार रो नांव लिया बिना नी रहीजे। बागा थूं आव भळे न दुख भंजन दूदा हरे। जासी फूल झरे न थारी बासनी जावे बागजी। पण बागा थूं आव भळे न दुख भंजन दूदा हरे। जासी फूल झरे बासन जावे बागजी। सिरदार देखन बोलिया, कियो रावजी, एक मोर मातो घणी पांच रो ही कियो, थे छह बार बागजी ने याद कर लिया। हामी एक बार ज्यादा नाम ले लियो। पोतो देखन बोलियो, कियो रे दादा, हमें भळे कूद कूद नाम लो बागजी रो। घड़ी घड़ी पलक पलक में लेवो, मैं ना नी दूं, मोरां ही जकी तो हगळी थे गमाई दी। आ वठूं पाछा तई सभा रे मांई आया और देखे तो आगे सूर्य रे समान तेज अन बागजी धणी बैठा। रावजी देखियो न कियो, वाह बागजी, वाह बागजी, वाह बागजी। बिड़दाव दियो न कियो रे दातार दानी, की जागा गया? सिरदार बैठा कियो, रावजी, म्हां तो एक परीक्षा ही करी के भाई राव है जिको लोभी है के कणई समय आवे तो बागजी ने याद ही राखे, भूले नी। इण वास्ते बागजी म्हाने कियो के भाई म्हारो राव है, तो थे भणी पांच मोरां क्यूं 10 रो के दो, 50 मोरां रो के दो, किलो सोना रो के दो, ओ कठई है जिको लोभ रे मांई नी आवे। एन आपने है जिको देख लेजो, मने याद करिया बिना वो नी रेवे। आ तो भळे कम याद करियो है, पांच मोरां री थे सीमा बांध दी जणा, नी तो हमार पलक झपक जिते पलक पलक रे मांई मने याद करता। आ वी दिन रावजी रे जोरदार बाई बचई, चोखी करे गोठ, अन 5 तोला सोना रो कंठो पेरा, पांचू कपड़ा, आपरे हाथूं पाग बंधा, एक पाग रावजी रे पोता ने बंधा, एन सोना री बींठी बागजी रावजी रे, सोना री बींठी पोता रे, और 16 सिणगार रावाणी जी रे, खूब दान है जिको दिया, एन रावजी ने राजी करिया। वाह भाई बागधणी, आई संसार रे में।